जम्मू दा प्रमुख तीर्थ स्थल परमंडल, साढ़ा छोटा काशी, जित्थों दी असें खबर चलाई ही कि महा आरती होने दे बाद, जेह्ड़ी थोड़े दिन पैह्ले होई, जिसलै एलजी साहब बी गेदे हे ते वीआईपी गे, ते ओह्दे बाद च गंदगी दे ढेर लग्गी गे और लोक परेशान कि पीडब्ल्यूडी, सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथॉरिटी, कंसर्निंग एमएलए, कुसै ने ध्यान नहीं दित्ता। असें खबर चलाई, लिंक शेयर कीता और ओह्दे बाद एक्शन होया। हुन पूरी सफाई होई दी ऐ, तुस वीडियो दिक्खो, परमंडल पूरी तरीके कन्नै साफ कीती दी ओह् जगह जित्थै लोक मंदर मत्था टेकन जंदे न, कन्नै शनान करन जंदे न। क्योंकि जम्मू दे मते सारे लोक जेह्ड़े न, एह् परमंडल जंदे न। परमंडल इक ऐसा तीर्थ स्थल ऐ जिसी काशी दी दर्जा मिले दा कि छोटा काशी एह् ऐ। और कन्नै गै न्हाड़े उत्तरबैह्नी बी ऐ, उत्तरबैह्नी बी कुछ प्रॉब्लम न, ओह् बी बाद च दसगे तुसेंगी। लेकिन अज्ज असें परमंडल दी एह् खबर तुसेंगी वीडियो दस्सा दे आं कि इसलै पूरी तरीके कन्नै सफाई होई दी ऐ। कल असें चलाई ही कि उत्थै बाथरूमें दी प्रॉब्लम ही, ओह् बी बनी ऐ, हुन एह् सफाई बी होई गेई। ते खबरां अस इ'यै जेहियां मुद्दे सानूं भेजदे र'वो, अस शामिल करगे अपने प्रोग्राम च। ते जेह्ड़े एमएलए न जां डिपार्टमेंट दे लोक न, उ'नेंगी भेजगे ते फिर एक्शन बी होंदा ऐ। ते एह् हुन सफाई परमंडल जेह्ड़ी ऐ, एह् तुस वीडियो दिक्खी सकदे ओ अज्ज आह्ला, पूरी तरीके कन्नै सफाई इत्थै होई गेदी ऐ। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते हुन चलने आं साथियो अग्गें। कैप्टन, ऑनरेरी कैप्टन रिटायर्ड आए दे न, रामलाल वर्मा होर, इ'नें सानूं मुद्दा भेजे दा ऐ अखनूर दा कि कैंप गड़खाल, तसील अखनूर, इत्थै प्रॉब्लम केह् न कि इक राजपुर पुली टू परगवाल तक्कर जेह्ड़ा रस्ता ऐ, एह्दे पर ब्लैक टाप निं होए दा, जेह्दी बजह कन्नै लोकें गी मती सारी दिक्कत आवा दी ऐ ते वीडियो बी भेजे दा ऐ। ओह् चांह्दे न कि एह्दा कम्म जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी करवाया जा। दूआ इ'नें दस्से दा कि दरेआ चन्हाब दा बंद टुट्टने कन्नै खेतीबाड़ी जेह्ड़े जित्थै लोक जंदे हे करन किसान, उं'दे रस्ते गै पूरे खराब होई गेदे न। जोग निं निकलदी ऐ, ट्रैक्टर ट्राली निं निकलदी ऐ ते पैदल बी चलना मुश्कल होई गेदा। ओह् चांह्दे न कि एह् बी कम्म जल्दी कीता जा, दूआ दरेआ चन्हाब दा बंद दोबारा बन्नेआ जा। एह् एमएलए पौंदे न मोहन लाल होर अखनूर दे, ते उं'दे अग्गें उ'नें बी रिक्वेस्ट कीती दी ऐ, ते अस बी लिंक उ'नेंगी भेजगे कि एह् त्रै मुद्दे जेह्ड़े न सानूं कैप्टन साहब ने भेजे दे, इस बक्खी थोह्ड़ा तुस ध्यान देओ ताकि इद्धर दे लोकें दी बी जेह्ड़ी समस्या ऐ पूरे परगवाल आइलैंड दी, ओह् बी खत्म होई जा। उत्थै ऐ जित्थै कि गड़खाल मनासे दे पिंड च पुलिस चौकी ऐ और इत्थै बी बड़ी खस्ता हालत ऐ। आने जाने आह्लें गी ना बड़े बड़े जंप लगदे न, गिरने दा डर होंदा। और चार पहिया गड्डी दा चलो कोई निं, लेकिन दो पहिया गड्डी ऐ, एह्दा डर गै रौंह्दा ऐ। एह् काफी चिरै दा टुट्टे दा, इत्थै कोई सुध गै निं लैंदा। साढ़े ग्रांऽ कशा थोह्ड़ी गै दूर दरेआ चन्हां दा इक पराना एह् शाखा ही। इत्थै दो जानि के बड्डियां बड्डियां पाइपां पाई दियां हां, पर पाइपें इन्ना लोड निं झल्लेआ। एह् उत्थूं दरेआ ने केह् कीता कि इसी फाड़ियै ते बहुत सारा पानी इद्धर पूरे परगवाल एरिये च चली गेआ। ते एह् साढ़े ग्रांऽ कोला एह् जेह्ड़ा सब ट्रैक ऐ, एह् कोटली जंदा। और एह् ट्रैक दे बिच सारा रेता पेई गेदा, कुतै कुतै यानि कि बड़े बड़े गड्ढे पेई गेदे न। इस बास्तै प्रशासन अग्गें साढ़ी रिक्वेस्ट ऐ कि एह् बी थोह्ड़ा जेहा असेंगी बनाइयै दित्ता जा, तां कि छोटी साढ़ियां जेह्ड़ियां गड्डियां न जां साढ़े दो पहिया बाइक बगैरा ऐ, एह् अपने खेतरें तक असें जाई सकिये। और एह् बी अगर साढ़ा कम्म होई जा ते प्रशासन दा हम बहुत धन्यवाद करेंगे। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं। इक मुद्दा साढ़े कोल ऐ, एह् आए दा ऐ कि दरेआ जेह्ड़ा अपना चन्हां ऐ, सलाल डैम, ओह्दे पिच्छें सिल्ट कड्ढने दा कम्म चला दा। जेह्ड़ी सिल्ट होंदी जम्मी दी, ओह् कढांदे न। ओह् आखा दे न कि एह् सिल्ट दे कड्ढने च इक बड़ी बड्डी गड़बड़ी ऐ। लोकल लोकें उत्थूं दा एह् मुद्दा चुक्केआ कि जेह्ड़ी कंपनी इत्थूं कढा दी ऐ, ओह्दे कोल इक ते परमिशन निं ऐ, डिस्पोजल पर्चियां जेह्ड़ियां दस्सा दे न, ओह्दा कोई लैना देना निं एह्दे कन्नै। और 15 रपेऽ फुट्ट दे स्हाब कन्नै सिल्ट कड्ढा दे न। और माइनिंग डिपार्टमेंट ने जबकि बैन कीते दा कि चैन आह्ली मशीन निं लानी, ते उ'नें चैन आह्ली मशीन बी लाई दी ऐ। एह् वीडियो बी ऐ साढ़े कोल, उ'नें भेजे दा। और दूआ, उ'नें प्रैस कांफ्रेंस करियै एह्दे पर सोआल चुक्के न लोकल कि भाई, जब इत्थै लोक, इक बाह्र दी कंपनी आनियै कम्म करा दी ऐ और परमिशन नेईं होने दे बावजूद बी ओह् वायलेशन करा दी ऐ, ओह्दे पर कार्रवाई की नेईं होआ दी? जबकि माइनिंग पूरी तरीके कन्नै डिपार्टमेंट ने आखे दा कि चैन आह्ली मशीन नेईं लग्गेगी। और दूआ तरफ ओह्दे च इक मुद्दा होर उ'नें चुक्के दा ऐ कि पूरी तरीके कन्नै नियमें दा उल्लंघन करा दे न। और दूआ, डिस्पोजल जेह्ड़ा ऐ, डिस्पोजल जेह्ड़ा परमिट ऐ, ओह् तब तक नहीं मिलदा जब तक डिपार्टमेंट कोला एनओसी नहीं मिले। क्या ओह् डिपार्टमेंट कोला एनओसी लेदी ऐ? एह् तुस वीडियो दिक्खो, जेह्ड़े सिल्ट कड्ढने आह्ले, ते कन्नै प्रैस कांफ्रेंस दे बिच उ'नें एह् सोआल बी चुक्के दा। एह्दे च नितिन होर बी हैन, जि'नें एह् मुद्दा भेजे दा। आपको ये प्रूफ बताता हूँ कि एक चिट्ठी प्रोजेक्ट वालों को 2021 की आई है कि सबसे पहले आप अपना एरिया की डिमार्केशन करें कि सलाल एरिया कहाँ तक है, और अभी तक उन्होंने ये डिमार्केशन नहीं की। और एक कंपनी इसी तरह की जो जैसे सिल्ट निकालने के लिए सलाल डैम में पहले भी आई थी, जो पर डे का 1.5 लाख रुपए लेती थी, और 4 दिन पहले वही कंपनी जहाँ से भाग गई। हमारा कहने का मतलब यही है कि इतनी इतनी बड़ी मशीनें जो हमारे गरीब लोग, जहाँ पे ये कंपनी वाले कहते हैं कि लेके आओ, उनके पास ना तो वो उनको अलॉटमेंट देते हैं, ना ही उनको कोई उनको डॉक्यूमेंट्स देते हैं। और मुझे लगता है कि ये भी कंपनी इसी तरह से भाग जाएगी। मैं माइनिंग विभाग से ये पूछना चाहता हूं कि आखिर आप ये बताओ कि जब माइनिंग वाले, जिन्होंने यहाँ पर लोकल लोगों ने माइनिंग ली हुई थी, जब वो चेन वाली मशीन लगाते हैं तो उन पे एक्शन हो जाता है, तो ये जो कंपनी बाहर से उठकर यहाँ पे आकर सिल्ट का काम कर रही है, इसको सिल्ट उठानी थी, लेकिन वहां पे आप देखेंगे ये पूरी की पूरी रेत ही उठाकर लेने की यहाँ पे कार्रवाई करना शुरू कर चुके हैं। सिल्ट तो दूर रह गई ना। लेकिन दूसरा मैं ये पूछना चाहता हूं कि यहां पर आप जो है लोकल लोगों को क्या रोजगार दे रहे हैं, और रोजगार देने के लिए आपने क्या मिनिमम वेजेस एक्ट जो है लगाया है, किस तरह से आप जो है वहां के युवाओं को कौन से रेट पे जो है सैलरी प्रोवाइड करेंगे, किस रेट पर आप जो है लोगों को मशीन्स जो है लेंगे उनसे और उनको क्या पैसा देंगे, ये सारी चीजें जो है एक एसओपीज बनकर आती है जो आपको लोगों को शो करनी चाहिए, क्योंकि लोगों को पता होना चाहिए कि यहां पर हमें रोजगार मिलेगा तो क्या वो मिनिमम वेजेस एक्ट के तहत मिलता है कि नहीं मिलता है। और सीएसआर, सबसे बड़ी बात है कि यहाँ पे हजारों कंपनीज ने, 5, 7, 10 कंपनियों ने काम खत्म किया, लेकिन आपको मैं बता दूं कि सीएसआर आज तक उन कंपनीज का नहीं मिला। सीएसआर एक ऐसा पैसा है जिससे हम पूरे रियासी डिस्ट्रिक्ट को डेवलप कर सकते हैं। ये जो कंपनी है जिसका नाम है रीच ब्रिजिंग कंपनी, जिसने अपना जो यहाँ पे जम्मू कश्मीर में हेड ऑफिस जम्मू में स्थित किया है, ये लोग डैम से इनकी मशीनें, बड़ी बड़ी जो है चेन मशीनें लगाकर रेत निकाल रही हैं, और जो रेत 7.5 रुपए सरकारी रेट के हिसाब से बिकना चाहिए था, वो 15 रुपए फीट के हिसाब से ये लोग बेच रहे हैं। ओह्दे बाद च अग्गें चलने आं। दीप कुमार बजाल ने एह् कटरा तों लिखा दे न कि साढ़े प्रोग्राम च इ'नें मैसेज भेजेआ कि कटरे दी बी गल्ल करो, रोपवे लग्गा दा ऐ। असें स्टार्टिंग बी आखेआ हा कि कटरे दी आस्था सम्मान कन्नै रोपवे जेह्ड़ा ऐ, ओह्दे कन्नै बिजनेस गी बड़ा धक्का लग्गना, आस्था गी बी धक्का लग्गना। इस करियै श्राइन बोर्ड जेह्ड़ा ऐ, एह्दे पर सोचे। और जेह्ड़ी संघर्ष समिति बनी दी ऐ, उं'दे कन्नै इं'दी गल्ल बी चली, लेकिन अंदर खाते इ'यै पता चला दा कि रोपवे दा कम्म चला दा, संघर्ष समिति बी धोखे च रक्खेआ जा दा। ओह्दे बाद च इक वीडियो सानूं भेजे दा रोशन लाल शर्मा होरें। एह् आखा दे न कि खौड़ विधानसभा दे च अप्पर मसेआल टू खड़ा आह्ला रोड जेह्ड़ा ऐ, ओह्दी हालत बड़ी ज्यादा खस्ता होई गेदी ऐ। ते उ'नें सतीश शर्मा जेह्ड़े मंत्री न, उं'दे अग्गें अपील कीती दी ऐ कि इस रोड गी जल्द कोला जल्द बनाया जाए, क्योंकि एह् सब तों पराना रोड ऐ ते इसलै एह्दे पर कोई गड्डी बी नेईं चलदी ऐ। ते ओह् आपूं बी अपील करा दे न ते वीडियो बी दिक्खी सकदे ओ। जै माता दी पवन जी, में इक वीडियो बना करदा कि साढ़ा इक रोड ऐ मसेआल टू खड़ा, एह्दी इन्नी खस्ता हालत होई चुकी दी ऐ, ना कोई गड्डी जंदी ऐ, ना कोई मोटरसैकल लंघी सकदा, ना किश बी। तो में इक प्रार्थना करना कैबिनेट मंत्री सतीश जी अग्गै कि एह् साढ़े रोड दी जल्दी कोला जल्दी एह्दी कोई देखभाल कीती जा। 6 साल होई गे न सर, एह् साढ़ा रोड जेह्ड़ा बिल्कुल बंद होई चुके दा। सर, पैह्लें ते इस रोड पर साढ़ी बड़ियां सारियां गड्डियां शड्डियां आंदियां जांदियां हियां, मैटाडोर बी लग्गी दी ही, मगर हून 6 साल होई गे न सर, कोई गड्डी निं लग्गी दी, कोई कक्ख निं। अगर असें खड़ाह जाना होऐ तां इद्धरें साढ़े 10 मिंटें च पुज्जी जंदे हे। सर, हून असें फिरियै जाना पौंदा, जिद्धरें असेंगी घैंटा इक लगदा, फिरियै जाना पौंदा सर, बाया टांगरी दानी जाना पौंदा। एह् सर, साढ़ा एह् 15 मिंटें दा रस्ता सारा हा, ते हून असेंगी अद्धा घैंटा जां घैंटा खंड लग्गी जंदा फिरियै जाने कन्नै। सर, इक रिक्वैस्ट ऐ, एह् जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा एह् रोड ऐ, एह् सर बनना चाहिदा। पवन जी, शुक्रिया। एह् साढ़ी जेह्ड़ी वीडियो में रोड दी भेजन लगा, एह् तुस न्यूज़ लाओ, तुं'दा welcome sir, thank U. ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर मुद्दा आए दा, ओह् मुद्दा भेजे दा ऐ रजिंदर होरें। एह् आखदे कि नाथल खड़ाबल्ली, एह् जेह्ड़ा म्हल्ला जैलदार, वार्ड नंबर 7, एह्दी गली दी हालत बड़ी ज्यादा खस्ता होई गेदी ऐ और केई बारी अस आखी बैठे आं पर साढ़ी सुनवाई नेईं होआ दी। इस गली दी हालत तुस दिक्खेओ, बड़ा बुरा हाल होए दा, इत्थूं निकलना मुश्कल होई गेदा ऐ कि लोक केह्ड़े स्हाबा कन्नै इत्थै रौंह्दे होनगे। इस गली दी बड़ी खस्ता हालत ऐ और एह्दे बच्चें च कन्नै बी गल्ल कीती दी ऐ कि ओह् रस्ता ही निं ऐ घरा तगर पुज्जने गी, इ'यां उब्बड़ खाबड़ सारा पेदा, घाऽ बूह्टा जमे दा। एह् बी बड़ा इक इंपार्टेंट इशू ऐ। तो सतीश शर्मा जी, थोह्ड़ा इस बक्खी तुस ध्यान देओ, क्योंकि इस केह्ड़े घरें तगर पुज्जने आस्तै रोड गै निं ऐ, पूरी घाऽ बूह्टा बट्टें दा ढेर लग्गे दा ऐ। नमस्कार, मैं राजेंद्र कुमार, आरओ नाथल, तहसील खड़ाबल्ली, मोहल्ला जेलदार, पंचायत नाथल का रहने वाला हूँ। हमारी गली की कंडीशन इतनी बदतर हो गई है कि जहाँ पर पैदल चलना नामुमकिन हो गया है। जहाँ पर छोटे-छोटे बच्चे स्कूल के लिए सुबह ले जाना बड़ा मुश्किल होता है। बारिशों की वजह से जहाँ पर बहुत ज़्यादा बदतर कंडीशन हो गई है। हम आला अधिकारियों से गुजारिश करते हैं कि हमारी गली को जल्द से जल्द बनाया जाए। हम मंत्री साहब के आगे रिक्वेस्ट करते हैं, सतीश शर्मा को, कि हमारी गली को जल्दी से जल्दी बनाया जाए और फ़िलहाल इसको टेम्परेरी तौर पर ठीक किया जाए। ये छोटे-छोटे बच्चे अपनी बात रखना चाहते हैं, मंत्री साहब को ये बताना चाहते हैं कि इलेक्शन के समय आपने छोटे-छोटे बच्चों को गोद में बैठाकर बोला था कि आपकी गली को पक्का कर दिया जाएगा। अब सर, आपका अपना वायदा पूरा करना है। क्या बोलूं? बोलो। I am Ayan Sharma, class second. मैं मंत्री साहब से ये परीक्षा करना चाहता हूँ कि हमारी गली बना दो, क्योंकि हम स्कूल नहीं जा सकते इस दिनों में। My name. My name is Naksh Sharma, class first. मंत्री साहब से मैं ये रिक्वेस्ट करना चाहता हूँ, ये गली जल्दी बन जाए और आने जाने में दिक्कत बनती है। हम स्कूल नहीं। हम स्कूल नहीं जा पाते। बोल। My name is Manish Sharma. मैं क्लास में पढ़ती हूँ, क्लास सेकंड की। हमारी गली। हमारी गली। हमारी गली बना दो। हमारी गली बना दो। सतीश शर्मा जिंदाबाद। दोबारा बोल। सतीश शर्मा जिंदाबाद। ओह्दे बाद च साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् ऐ सब सेंटर जेह्ड़ा ऐ दोरसी पंचायत बरनोटी कठुआ च, उत्थै केह् हालत ऐ? पूरा इलाका खड्डो खड्ड होए दा ऐ। एह् भाई साहब ने वीडियो आपूं बनाइयै भेजे दा ऐ और ओह् दस्सा दे न कि तुस दिक्खी सकदे ओ कि इत्थै किन्नी बुरी हालत ऐ, पूरा इलाका गै खड्डो खड्ड होए दा ऐ। एह् बी वीडियो तुस दिक्खो, बड़ा इंटरेस्टिंग वीडियो ऐ एह् बी। आ दिक्खो, एह् पुल बनेआ सर, इ'यां कोई रस्ता लब्भा डिस्पेंसरी? एह् खड्ड आई सर, इद्धर दिक्खेओ सर। और सर, एह् डिस्पेंसरी दा कमरा सर, इत्थै कोई ना कोई उप्पर बोर्ड ऐ डिस्पेंसरी दा। और दिक्खो सर, एह् ढांगर ऐ सर, इद्धर आओ, इद्धर आओ, इद्धर आओ। जनाब, एह् रस्ता ऐ डिस्पेंसरी, इद्धर लेई जाइए। इन्ने नहीं आना ऐ। एह् जनाब डिस्पेंसरी रस्ता ऐ ते एह् इत्थै डिस्पेंसरी ऐ। दिक्खो सर, एह् इत्थूं चढ़दी ऐ पब्लिक, जेह्ड़ी बी जनता आंदी ऐ इत्थै डिस्पेंसरी। डिस्पेंसरी कु'न आंदा सर? छोटे बच्चे, जेह्ड़े निक्के निक्के बच्चे, टीका लगदा सर बुधवार, म्हीने दा पैह्ले बुधवार सर। और सर, जां प्रेगनेंट लेडीज आंदी टीका लगवाने आस्तै सर, एह् रस्ता ऐ। ते इत्थुआं लोक, पब्लिक आस्तै एह् साढ़ा एडमिनिस्ट्रेटिव ऐ और एह् साढ़े लीडर न साढ़े। एह् पैह्ली डिस्पेंसरी होनी ऐ जेह्ड़ी कि साढ़े डिस्ट्रिक्ट कठुआ च कि एह्दा एह् हालात न फ्लड दे कारण और कोई रस्ता निं ऐ इसी डिस्पेंसरी। और इत्थै स्टाफ बी आंदा सर, और हर गरीब बंदा आंदा सर, कंढी बिच हर गरीब बंदा आंदा सर। कोई एमरजेंसी ऐ, कुसै दे लग्गी ऐ सर, जां कोई अंगल बढोई गेआ, जां कोई हत्थ पैर बढोई गेआ, कि'यां पजाना सर? ओह् इत्त खड्डा ऐ ते इत्त रस्ता चाढ़ना। अच्छा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर आए दा मसला, एह् सुखवीर शर्मा होरें भेजे दा। एह् आखा दे ग्रां तारू चक्क मढ़ ब्लाक दे बिच रिंग रोड पर चढ़ने आस्तै कोई रस्ता ही नहीं बनाए दा। जेह्ड़े अंडरपास बनाए दे न, उं'दे च जां बज्जरी दे ढेर लग्गे दे न ते जां पानी खड़ोता रौंह्दा। रोड पर चढ़ने आस्तै लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आंदी ऐ, खास करियै गड्डियां चलाना मुश्कल होई जंदा और आम बंदे आस्तै निकलना मुश्कल ऐ। ते इस बक्खी मढ़ दे एमएलए जेह्ड़े न सुरेंद्र भगत होर, ओह् इस मुद्दे गी प्रशासन अग्गें चुक्कन ताकि इत्थूं दे लोकें दा बी मसला हल होऐ। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल मुद्दा आए दा ऐ, नितिन होरें भेजे दा, कि गोल गुजराल च ओह् आखदे न कि में 2019 च प्लाट लेआ हा इक, उल्लै नहीं पता कि एह् गैर मुमकिन खड्ड ऐ, प्लाट लेई लेआ। ओह्दे बाद च ओह्दे कन्नै आह्ली गै दूई जमीन जेह्ड़ी ही, ओह् बिकी ते ओह्दा इंतकाल बी होई गेआ, लेकिन इं'दा इंतकाल नहीं होआ दा। ओह् आखा दे जी गैर मुमकिन खड्डे दा इंतकाल बंद ऐ। ओह् आखा दे कि सांबा ते विजयपुर कठुआ च अगर इंतकाल खु'ल्ली गेदे न गैर मुमकिन खड्डें दे, ते जम्मू आह्लें गी कैह्ली खड्डो खड्ड करा दे ओ? इत्थै बी खोह्ल्लो ताकि जेह्ड़े लोकें कोल हैन, ओह् बी अपना मकान बनाई लैन जां बेचन जां कोई बी जेह्ड़ी एक्टिविटी करनी ओह् करन। इंतकाल होने चाहिदे न गैर मुमकिन खड्ड दा, जिस बजह कन्नै लोकें गी परेशानी आ दी ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल कालीदास ते गुलशन कुमार होरें भेजे दा। एह् ऐ पंचायत लैह्र पंज गराइयां, तसील जेओड़ियां, ब्लाक भलवाल ब्राह्मणा, वार्ड नंबर 3। ते एमएलए पौंदे अखनूर आह्ले मोहन लाल होर। इत्थै बी हालत जेह्ड़ी ओह् दस्सा दे न कि बड़ी खस्ता होई गेदी ऐ। ओह्दे बाद च अजें धोड़ी इस रोड दा कुसै ने कम्म निं कीता। ओह् चांह्दे न कि इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा ते इस रोड गी बी बनाया जा, क्योंकि लोकें गी मती सारी प्रॉब्लम आ दी ऐ। ते साथियो, मुद्दे होर बी हैन जेह्ड़े कल आस्तै बी कुछ पैंडिंग रक्खे न। अज्ज इन्ने गै चलाने आं, कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने और ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।